मम्मी, आप ये के करण लाग रहे हो? ये चक्कू चाकू इनका ये बैग में डालण लाग रहे हो? बेटा, मैं कराटे सीखण जाण लग रही थी। कराटे? आप इस उम्र में कराटे सीखोगे? उम्र में? अरे पापा ने बेरा पाटेगा तो? तेरे पापा ने कही है बेटा, अक कराटे सीख ले। पापा ने कही? हाँ। पापा बेरा ना के के कहते रहे आजकल, पापा का दिमाग बेरा ना कड़े जा रहा है। पापा। हाँ, बोल। मम्मी के कहण लाग रही है, कराटे सीखेगी? न्यू कर, वो मिर्च पाउडर डाल लिया? मिर्च पाउडर डाल लिया। चक्कू भी डाल लिया? चक्कू भी डाल लिया। अरे एक काम करिए। हाँ। घणी गड़बड़ होंदी दिखे ना, तो 100 नंबर पे फोन कर दिए। मेरे तो ज्यादा समझाण की जरूरत कोनी यार, मैं बचपन ते इसी चीज में डरती आ रही हूँ, मैं डर डर के जीण लाग रही हूँ इन बातां देख के। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, तो तू जा। ठीक है। हाँ, ये बता तू के कह था? मतलब आपके दिमाग में चाल के रहा, मेरे तै बता तो दो। मतलब आप यो करण के लाग रहे हो? मतलब मम्मी चक्कू डाले बैग में, मिर्चा का पाउडर डाले बैग में, और तो और आप न्यू कहो 100 नंबर पर फोन मिला दिए। मतलब यो चाल के रहा है? और मम्मी ने इस उम्र में कराटे सिखाओ, मतलब मेरे किमे समझ में ना आ रही। मेरे तै बता दो के बात सै, मैं भी छोरा हूँ आपका। एक बात बता। हाँ। उम्र देख के बलात्कार हो, छोटी सी 6 महीने की बच्ची के लिए बलात्कार हो जाए, 65 साल की, 80 साल की बुजुर्ग महिला के लिए बलात्कार हो जाए। या बात तो है। आत्मरक्षा जरूरी है। या बात तो है। अरे राकेश, के बतलाओ हो? हाँ, आजा संदीप। इब सुन ले, इब तने इब भी उदाहरण दे दूंगा। हाँ। ठीक है, मन्ने एक बात बता। हाँ। बलात्कार क्यों है? मन्ने तो कोनी बेरा क्यों। मेरा हिसाब तो भाई साहब है, छोटे कपड़े पहने हैं जो इतने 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 इतने, उनका कारण होता होगा। हाँ। यह है ना, यह मानसिकता है अपने देश के अंदर, हर माणस के अंदर। एक बात बता, छोटे कपड़े पहनता करो है ना, तो ये मुस्लिम जो औरतें हैं, ये बुर्का पहरे हैं, ऊपर तै लेके नीचे तक ढकी रहे हैं, इनके बलात्कार क्यों है? तो मैं कड़वी बात है ये कि हमारी जो मानसिकता है ना, हाँ, हमारा जो दिमाग है, इसके अंदर एक बलात्कारी बैठा है। ठीक है, हम बलात्कार कोनी करते, लेकिन है ना, उसमें है ना, कहीं ना कहीं वो एक बलात्कारी सोच है। हाँ, मतलब सोच, सब कुछ सोच पर डिपेंड करे है। आज कपड़े बदल दिए हमने, कपड़े बदल लिए, लेकिन अपना जो यो है ना, यो आज भी वो है जो पहले था, यो आज तक कोनी बदल्या है। बता संदीप। या बात तेरी सही है भाई साहब। ये तो मानना है ना, हाँ, छोटे कपड़े तो कुछ कोनी होंदा। ना, ना, सही बात है आपकी बिल्कुल। छोटी सी लड़की के करे बेचारी, 6 महीने की हो। अनजान हो है, बोल भी नहीं सकती बात। 80 साल की बुढ़ी है, वा के है बेचारी। लोगां ने अपनी सोच बदलनी चाहिए। मेन बात यह है, लोगों को सोच बदलनी चाहिए। और कितने धोरै जाके पूछ लो, हर माणस की जुबान तो यह होगी, लड़की छोटे कपड़े पहरे, इसलिए है ना रेप हो। हाँ। बता। सही बात है। हाँ पापा, जिस तरह मतलब किसी लेडीज का रेप हो जा ने, तो 2 मिनट का मतलब मौन खातर मोमबत्ती लेकर रोडां पर चले जा है। हाँ। और फिर थोड़े दिन में फिर वो ही भूल जा उनने। जो यार भाई, ज्यूकरे राकेश, नई पीढ़ी, या सोशल साइड पर है, या जातिवाद धर्म का इनके ऊपर फैला रखा है दंगा सा, या इन वर्गियां ने फैला रखी है युवा पीढ़ी ने। अरे ये सुधारे ना, ये देश सुधर सके है। जो थारी पीढ़ी है ना, या सरकार ताईं अपनी जो आवाज है ना, जो या बात है, या पहुंचा सके है। एक बात और बताऊं? हाँ, बताओ। कई शादीशुदा जो जिंदगी है ना, वो समाज के बोझ के तले दबी पड़ी है। समाज का डर है, इसलिए वे के बेरा कितनी जिंदगी न्यू चली जाएंगे। आ रहे हैं, जा रहे हैं। हाँ, इसलिए सोच बदलो, नारी का सम्मान करो, मानसिकता बदलो। हाँ। जो बेटी है, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, जो कानून है ना, उसने अपनाओ। बाहण बेटियां का, बहुआं का सम्मान करो, यो देश आप बदल जाएगा भाई। बिल्कुल सही बात है। सही बात है। ये बात होनी चाहिए। सोच बदलो, देश अपना आप बदल जाएगा।